जोहार छत्तीसगढ़, जम्मो प्रदेशवासी मन ला, दीदी, महतारी, बहिनी अउ संगवारी मन ला पोरा तिहार के अबड़ कन बधाई। भादो के महीना में पोरा तिहार मनाथन, कई झन पोला कहिथे। ये पोला नो हे, खोखला तिहार नो हे, ये पोरा तिहार हे। अउ एला काबर मनाथन? जइसे कि महतारी मन गर्भ धारण करथे, तो ओमन ला सधौरी खवाथन, उही प्रकार से हमर किसान भाई मन जब धान पान उगाथे अउ जेन ह धान ह पोर फूटना किथे, पोटराना किथे अउ पोटराथे, त उही खुशी में ओला सधौरी खवाए बर, ओला अर्पण करे बर चीला, फरा, ठेठरी, कुरमी, रंग रंग के पकवान बना के पूजा पाठ करथन, ओला अर्पण करथन। अउ संगे संग जेन नंदिया बइला हे, जेन सहयोग करे रहिथे, ओकर भी पूजा पाठ करथन। अउ लइका मन ला संस्कृति बताए बर माटी के नंदिया बइला, पोरा, जाता, चक्की रंग रंग के बनाथन अउ लइका मन ओला खेलथे। अउ संगे संग किसानी म हमर जतका दीदी महतारी मन ह अपन सेवा करे रहिथे, अउ सेवा करे के बाद थोर कनिक खाली हो जाथे, तो अपन माई मइके ओकर जेन पिताजी मन हे, भाई मन लेगे ल आथे, अउ माई मइके जाथे, अउ उहाँ खुशी मनाथे, अउ संगे संग तीजा उपास घलो रहिथे। तो आज के दिन पोरा के जेन तिहार मनाथन, पोला नो हे, पोरा तिहार ए। अब पोरा तिहार मनाए बर जम्मो छत्तीसगढ़ प्रदेशवासी मन ला बधाई देवत हव। अब पोला झन लिखव, पोरा लिखव। अब पोरा तिहार के अबड़ कन बधाई, शुभकामना। जोहार छत्तीसगढ़।